काम बुता के हड़बड़ी म। का छूट गे हे दिन भर के छोटे बड़े खबर? अब नइ हे कोनो फिकर। आपे मन बर प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर रखे हन जतन के। देखव खबर हकन के। जय जोहार, स्वागत हे खबर छत्तीसा म। छत्तीसगढ़ राज्य बने के बाद पहली बार छत्तीसगढ़ी म पढ़ई लिखई के कवायद शुरू हो गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल गणतंत्र दिवस के मौका म एखर घोषणा घलो कर दे हे। अब एखर बाद शिक्षा विभाग द्वारा आदेश निकाल के जम्मो स्कूल मन म मातृभाषा बोलइया लइका मन के संख्या के जानकारी लेहे जात हे, जेखर जानकारी खुद लइके ह देही। अब बड़े सवाल ए हे कि का जेन छत्तीसगढ़ ला अब तक हिंदी भाषी क्षेत्र म डाल देहे गए रहिस, अउ जिहां के लइका अब तक हिंदी ला ही अपन मातृभाषा के रूप म मानत आथे, ओहा जानकारी मांगे जाए म छत्तीसगढ़ी ला अपन मातृभाषा मानही? यही विषय ला लेके हमर सहयोगी नीरज कुमार ह छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक नंद किशोर शुक्ल ले गोठबात करिस। जय जोहार। छत्तीसगढ़ राजभाषा आयोग बने के बाद अब छत्तीसगढ़ी भाषा ह उभरत हुआ नजर आवत हे। जैसे कि भूपेश सरकार ह अभी कुछ दिन पहली ही छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई के संग म कामकाज करे के बात कहिस, ओह अब प्रमुखता ले दिखत भी हवय। जैसे कि कामकाज के बारे में बात करिन त कुछ कुछ जगह म अब छत्तीसगढ़ी भाषा म कामकाज शुरू हो गए हे। त यही बात ल अभी अउ जो मनखे मन हवय, लोगन मन हवय, उमन के मन म भ्रम के स्थिति हवय कि का कुछ होही। त यही जो भ्रम हवय, ओला हमर संग म हवय नंद किशोर शुक्ल जी, राजभाषा मंच के संयोजक हे, ओह हमर संग म हवय, ओह बताही कि कोन तरह के लोगन म भ्रम हवय। जब ले हमर मुख्यमंत्री जी श्री भूपेश बघेल घोषणा करे हे कि छत्तीसगढ़ म गोंडी, हल्बी, सरगुजी, कुड़ुख, छत्तीसगढ़ी सरीके जतका मातृभाषा हवय, महतारी भाषा, ये महतारी भाषा के माध्यम ले प्राथमिक शिक्षा अवइया जुलाई महीना से शुरू हो जाही। तो एकर कारण से जनता में एक उत्साह के लहर तो है, पर संगे संग एक प्रकार के ये भ्रम भी निर्माण हो जाथे कि आखिर में एकर का होही, तभी स्पष्ट नहीं हो पाए है, जबकि सरकारी प्रक्रिया भी चालू हो गए, ओकर छानबीन सब करत हवय। तो महतारी भाषा तो ओकर एक सर्वे समान होवत हे कि भाई कि काकर काकर महतारी भाषा कौन कौन स्कूल में कतका झन हवय, ओकर आधार पर ओकर पाठ्य पुस्तक तैयार करे जाही। तो यही में एक प्रकार के भ्रम निर्माण हो गए। वो भ्रम काबर निर्माण हो गए एकर सेती कि यहाँ छत्तीसगढ़ ला अभी तक के छत्तीसगढ़ी भाषी राज्य के दर्जा नहीं दिए गए हवय ऑन रिकॉर्ड। जब हमर देश आज़ाद होइस और फिर से प्रशासनिक व्यवस्था होइस, प्रांतवार रचना प्रशासन चलाए बर, तो भाषा के आधार पर राज्य मन के रचना होइस। तो भाषा के आधार पर एला हिंदी ला केंद्र माने गइस कि हिंदी, जहाँ हिंदी बहुसंख्यक मात्रा में बोले जाथे, ओकरे आधार पर ओकर वर्गीकरण करे जावे। तो ओकर वर्गीकरण करे हे 1976 के धारा के अनुसार, ओकर हिसाब से क, ख, ग तीन, तो म का हे, जहाँ हिंदी बोले जाथे टोटल और व्यवहार करे जाथे, लिखे जाथे, बोले जाथे और कामकाज करे जाथे, उनकर एक वर्ग हवय, जेला कहिथे क वर्ग। दूसर एक ठे ऐसे वर्ग हवय, जहाँ हिंदी बिल्कुल व्यवहार में नहीं आवे, न बोले में आवे, न लिखे पढ़े में आवे, तो ऐसे ओला कहे ग वर्ग। तो म सारा दक्षिण भारत है अहिंदी भाषी, और हिंदी भाषी राज्य मन हवय तो क वर्ग में आथे। तो छत्तीसगढ़ जो हवय, पहली मध्य प्रदेश म रहिस हवय, तेकर सेती छत्तीसगढ़ ला भी हिंदी भाषी करके माने जात रहिस हवय। पर जब छत्तीसगढ़ राज्य अलग बन गए सन 2000 में, तो केंद्र से पूछे गए रहिस हे कि भाई, अभी तक के छत्तीसगढ़ राज्य जो हवय, ये ह मध्य प्रदेश के साथ शामिल रहिस हे, तो ले हिंदी भाषी राज्य के दर्जा में बिठाए गए रहिस हे। अब वो हिंदी भाषी राज्य के एमा शामिल करे जाए का, इहाँ के सरकार से पूछिस 2002 में। तो चूँकि ओकर संग में ये भी पूछिस कि भाई कि आखिर आपके छत्तीसगढ़ी राज छत्तीसगढ़ अलग से बन गया है, तब इसे हिंदी भाषी राज्यों के जो क श्रेणी है उसमें रखा जाए या नहीं, इसका आप उत्तर दें। और साथ में अगर कहीं आपके छत्तीसगढ़ के राजभाषा कोई बन गई होगी 350 क धारा के अंतर्गत, तो उसके प्रति भी हमको दे, तो उसके आधार पे हम उसका वर्गीकरण करेंगे। तो वो समय तो छत्तीसगढ़ी ले राजभाषा बनाएच नहीं रहिन हवय, और सब हिंदी हिंदी चलत रहिस हवय। ओकर दुष्परिणाम ऐसे होइस कि 2007 तक, जब तक छत्तीसगढ़ी राजभाषा न बन गे, तब तक यहाँ के सरकार कोई उत्तर ही नहीं दिस केंद्र सरकार ला। तो वो ठंडा बस्ता में पड़े रहिस कि आखिर छत्तीसगढ़ी का करे जाए असमंजस में। ऐसे असमंजस हुआं शुरू होइस। जब 2007 में, 28 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ी राजभाषा बन गे, तब फिर ओकर पश्चात में सरकार के कैबिनेट बैठिस होही, अंदाज के, हमला तो पता नहीं है, उमन कौन तारीख के कैसे कार्य करके कैबिनेट के निर्णय केंद्र सरकार ले भेज दिस कि छत्तीसगढ़ ला हिंदी भाषी राज्य माने जाए और ओला क वर्ग में शामिल करे जाए। ओकरे परिणाम स्वरूप हवय कि ए जे जब होइस त ए श्रेणी जो बने हवय, ए श्रेणी में सीधा के सीधा ओकर छत्तीसगढ़ ला हिंदी भाषी राज्य में शामिल कर दिए गए हवय। ये भारी दुर्भाग्य के बात आय, यहाँ के सरकार के निर्णय के कारण, जबकि छत्तीसगढ़ी भाषी सब झन जानत हैं, छत्तीसगढ़ी राजभाषा बन गे। अब तो छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई भी यूनिवर्सिटी में होत रहिस हे सन 13 से। अब अगले जुलाई महीना से प्राथमिक शिक्षा भी होए लगही, तभो ले छत्तीसगढ़ी में संदेशा दिए जात हे, शुभकामना दिए जात हे, मुख्यमंत्री के द्वारा भी दिए जात हे, राज्यपाल के द्वारा भी दिए जात हे, राष्ट्रपति तक भी छत्तीसगढ़ी में शुभकामना भेजथे। तो हमर पहचान छत्तीसगढ़ी होते हुए भी ऑन रिकॉर्ड हमर चिन्हारी जो है वो हिंदी भाषी राज्य के रूप में हवय। ये असमंजस में पड़े हवय, ये ला बदलना चाहिए। ये जब तक नहीं बदलही तब तक के कतको भी उठापटक होत रही, हम पढ़ाई लिखाई भी करत रहिबो, सब कुछ करबो, पर देश और दुनिया में हमर चिन्हारी हिंदी भाषी राज्य जैसे मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल हवय, तो इसने हो जाए। तो ये भ्रम के कारण जनता चाहत हे, ये भ्रम है वो दूर होना चाहिए। अच्छा। बबा, एक चीज अउ हमन जानबो, जैसे आप मन श्रेणी बताए ह क, ख, ग। हाँ। तो क म हमर छत्तीसगढ़ हवय, ओह क म कैसे आइस अउ काखर गलती माने जाए ह, क म काहे आइस, ग जो बीच के भाग हे, ओमा काहे नहीं आइस हे? हाँ, बात ये है कि हमला द्विभाषी राज्य जेला कहिथे तइसना, यानी अपन राज्य में हम अपन छत्तीसगढ़ी में कामकाज चलाबो और हिंदी घलाव के कुछ जो करना चाहत हे, वो अपन करत रही। ऐसे ये दू ठी भाषा वाला हो गे। यही जो ख वर्ग कहे गया हवय, यही में हवय गुजरात, पंजाब, महाराष्ट्र और ये वो का कहिथे दमन दीव वगैरह जो केंद्र शासित राज्य है, चंडीगढ़ है, तउन मन। तो वही श्रेणी में हमर छत्तीसगढ़ होना रहिस हे। तो जब केंद्र ह पूछिस कि भाई किसको किसमें शामिल करना है, ये बता, तो हमर यहाँ के तत्कालीन जो कुछ सरकार रहिस होय, वो सरकार निर्णय नहीं ले सकिस 2007 तक के। और जब निर्णय लिहिस, राजभाषा बने के बाद निर्णय लिहिस, तो उटपटांग कर दिस, हिंदी भाषी राज्य को शामिल करो कर दिस। काबर? ये गड़बड़ी विचार करे के बात है कि आखिर में एला ख वर्ग में रखे के बजाय क वर्ग में रखे हवय। ये गलती कैसे होइस, ये काबर होइस? तो ओकर कारण है कि वो तत्कालीन जो सरकार रहिस हे, ओमा जतेक झन रहिन हे, ओमा सब तो अपन महतारी भाषा ऑन रिकॉर्ड छत्तीसगढ़ी नहीं लिखाए हैं, हिंदी लिखाए हैं। और यही गलती जो है हमर समाज भी करे हवय। जतेक झन हवय पढ़े लिखे मन, तो वो अपन महतारी भाषा के कॉलम जब स्कूल में प्रवेश करे जाथे, तो ओमा कॉलम रहिथे एक ठे कि मातृभाषा कॉलम लिखो, तो वहाँ छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी ये सब लिखाए के बजाय ओमन हिंदी लिख दें, काहे कि हिंदी के दबाव अधिक मात्रा में रहिस मध्य प्रदेश में रहे के कारण से। तो वो कमजोरी के कारण से मातृभाषा के कॉलम में भी हिंदी लिखा है पढ़े लिखे मन के। तो एकर सेती करोड़ों व्यवहार करत हे छत्तीसगढ़ी के, तभो ले ये पढ़े लिखे मन जो शिक्षा प्राप्त करे जाथे, त फट ले अपन मातृभाषा बदल देथे, आजो बदल देथे। ये स्थिति जो है वो बदलना चाही कि हम सब के हिंदी ह राष्ट्रभाषा है, हिंदी ह केंद्र के राजभाषा है, महतारी भाषा नो है। हमर जो महतारी भाषा है, तो उन्हें छत्तीसगढ़ी आय, गोंडी आय, हल्बी आय, भतरी आय, कुड़ुख आय, सरगुजी आय, ऐसे कई ठन महतारी भाषा है हमर। तो जेकर जो महतारी भाषा है ना, वो जो माँ के पेट से सीख के आथे पहली भाषा, तो हमर पहली भाषा हिंदी कैसे हो है? पहली भाषा हमर छत्तीसगढ़ी है, गोंडी है, हल्बी है, कुड़ुख है, सरगुजी आय। तो ये ऑन रिकॉर्ड नहीं लिखाए के कारण से ये सारा गड़बड़ी हो गए है। एमा सुधार होना बहुत जरूरी है। अब एला हमर सरकार ह कर सकत हे, विधानसभा म एक ठी प्रस्ताव पारित करे कि हमला हिंदी भाषी राज्य के श्रेणी से अलग करके हमला जो द्विभाषी राज्य के श्रेणी ख श्रेणी हे, वो ख श्रेणी में डाले जाए। हम छत्तीसगढ़ी भाषी राज्य आय हमर, हिंदी भाषी राज्य नो हे। ऐसे एक ठी प्रस्ताव विधानसभा में पारित करके उहाँ भेजही, तो उहाँ रिकॉर्ड में सुधार होहय। जहाँ उहाँ रिकॉर्ड में सुधार होहय, तब फिर हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी भाषा के रूप में होहय। एक ठी गलती अउ हो गे हवय। वो का गलती होय कि ये सब गलती के कारण से, यानी अज्ञानता के कारण, छत्तीसगढ़िया मन के अज्ञानता और जो गैर छत्तीसगढ़ी मन हवय, वो मन हिंदी ल थोप दीन, छत्तीसगढ़ी ल बोली बोली करके ओला मान्यता नहीं करत दिसे। तेकर दुष्परिणाम ये होगे कि छत्तीसगढ़ी ह संविधान म अलग भाषा के स्थान नहीं पाए हे। संविधान में जो आठवां अनुसूची हे, जेमा 22 भाषा शामिल हे, पहले 15 भाषा रहिसे और बाद में 22 भाषा हो गए वह। तो ऐसे वो आठवीं अनुसूची संविधान के, ओमा छत्तीसगढ़ी ला शामिल नहीं करे गया है। काहे कि सब हिंदी हिंदी लिखाए हे महतारी भाषा। तो वो गलती ला सुधारे के अब जरूरत हो गए हे। अब हमर छत्तीसगढ़ी में ऐसे ताकत हे, छत्तीसगढ़ी के हक बनथे आठवीं अनुसूची में बंगाली, पंजाबी, नेपाली, उर्दू, संस्कृत, एकर दर्जा में वहू भी शामिल होय, बराबरी के दर्जा में। एक भाषा, स्वतंत्र भाषा हे छत्तीसगढ़ी, ऐसे आठवीं अनुसूची में ला शामिल करना पड़ही, तब जाके होय। अभी तक ये सब गलती कारण से नहीं हो पाए हवय। देखा संगवारी हो, कतका बढ़िया बात बताइस हे बबा ह, के जो प्राथमिक स्कूल म जैसे एडमिशन बर जाथे लइका मन ह, त ओखर जो भाषा होथे, मातृभाषा, ओला हमन ह हिंदी म लिखवा देथन। त ए नी करना हे बिल्कुल। छत्तीसगढ़ म रहिथा आप मन, छत्तीसगढ़ी ही मातृभाषा ला लिखवाना हे। अपन जो भी आप मन फॉर्म भरथा, ओमा मातृभाषा, त ओमा छत्तीसगढ़ी ला लिखना हे। बबा, एक चीज अउ जानबो हमन के कोन तरह ले सुधार होही, कैसे हो सकत हे ये काम ह, हाँ। आप मन का कहना चाहत हे? तो एक बात ऐसे है कि हमर जो विधानसभा है, ये विधानसभा से एक ठी प्रस्ताव अउ पास होवय, जैसे ओला हिंदी भाषी राज्य से अलग करके हमर ख वर्ग में रखे, ऐसने एक प्रस्ताव पास करना पड़ही। यहाँ राज्य सरकार के द्वारा प्रस्ताव पास हो और जतेक विधायक हैं, ओमन मिल करके बहुमत के संग में एला प्रस्ताव पारित करे कि भाई, छत्तीसगढ़ी हमर राजभाषा बन गए हे, 2 करोड़ छत्तीसगढ़िया मन के महतारी भाषा है और वह यूनिवर्सिटी में पढ़ाई लिखाई होत हे और नीचे भी पढ़ाई लिखाई होत हे। तो ऐसे जो छत्तीसगढ़ी भाषा है, वो आठवीं अनुसूची में स्थान दिया जाए, ऐसे करके एक प्रस्ताव पारित करे और केंद्र सरकार ले भेजे। और यहाँ के जतेक झन और 11 जो सांसद हवय और राज्यसभा के दू झन सांसद हे, तउन राज्यसभा सदस्य और लोकसभा सदस्य, ऐसे जो हमर सांसद हे छत्तीसगढ़ के, वो मन उहाँ एक दबाव बनावय केंद्र में जा करके, पार्लियामेंट में बात ल उठावय। पहली उठाए रहिन हे, पर वजन नहीं डाल पाए रहिन हे। अब तो हमर वजन हो गए ना, अब पढ़ाई लिखाई बहुत हे, जौन भाषा के पढ़ाई लिखाई नहीं होवय, ओला कैसे कोनो आठवीं अनुसूची में भाषा मानही? तो अब तो यूनिवर्सिटी में पढ़ाई लिखाई होवत हे छत्तीसगढ़ी माध्यम से, छत्तीसगढ़ी भाषा के एमए डिग्री कोर्स चलत हे। अब 5-6 साल हो गए, सन 13 से चालू होए हे, यानी 7 साल हो गए। अब हमर प्राइमरी घलाव जो है पढ़ाई लिखाई छत्तीसगढ़ी में होए लगही, तो अब तो पूरा हक बनथे, अधिकार बनथे। अब ये डिजर्व करथे कि भाई छत्तीसगढ़ी ला आठवीं अनुसूची में करे जाए। काबर कि आठवीं अनुसूची में एक जैसे बोडो, अरे बहुत, यानी एकर सातवां हिस्सा भी नहीं है एकर बोलने वाला मन के। डोगरी, संथाली, ऐसे जो भाषा है, नेपाली, ये यहाँ जो बोले जाते हैं, ऐसे छोटे छोटे हमर से कम संख्या, कोंकणी कतका कम हवय, तो ऐसे कोंकणी कम संख्या, जनसंख्या वाले हवय, भाषी बोलने वाला, उनकर से कई गुना मात्रा में हमर छत्तीसगढ़िया मन है, करोड़ों के संख्या में हवय। तो वो छोटे छोटे, यानी जेकर बहुसंख्या बहुत कम है हमर तुलना में, उमन आठवीं अनुसूची में स्थान ओला दे दिए गए हवय और छत्तीसगढ़ी नहीं दिए गए हैं। तो ये तो अन्याय है, ये अन्याय दूर हो सकत है। ये दूर तभे होही जब छत्तीसगढ़िया जनता भी जागही, अपन हक के लिए लड़ाई लड़ही और सरकार भी एकर लिए लड़ही। आयोग बने हे तो आयोग घलाव लड़ही, उमन तैयारी भी करे हवे आठवीं अनुसूची में स्थान दिलाए के, ओकर प्रमाण है, ये प्रस्ताव उमन करे हैं, ये प्रस्ताव बनाए हैं और केंद्र ला भेजे हवे। पर अभी तक के सरकारी स्तर पर विधानसभा से प्रस्ताव पारित होकर के ऐसे प्रस्ताव नहीं गया हवे, जेकर कारण मामला अटके हवे। छत्तीसगढ़ी कतका गजब बता, हिंदी के जो भाषा है, ओकर व्याकरण 1910 में बनिस। ओकर पहली ले ही, यानी 1890 में छत्तीसगढ़ी के व्याकरण प्रकाशित हो गया। अतका जुन्ना है, जेला हम छत्तीसगढ़ी कहत हन, वो तो कोसली है, यानी हजारों साल पुराना है। वही कोसली में से जेला आज हम छत्तीसगढ़ी कहत हन, तउन, अउ बघेली अउ अवधी, ये तीन जो भाषा हे, जेला पूर्वी हिंदी के भाषा बोले जाथे, वो जन्मे हवय। मूल तो कोसली भाषा हे, जो वो हमर इहाँ बोले जाथे, उड़ीसा के संबलपुर इलाका घला म बोले जाथे। तो अइसे जुन्ना भाषा, जेकर हिंदी से भी पहिले के व्याकरण, एमा हजारों के संख्या म छत्तीसगढ़ी म साहित्य निर्माण हो गे हवय, हजारों के संख्या म। टीवी म होथे, सिनेमा चलत हे, सब कुछ छत्तीसगढ़ी शब्द बगर गे हवय, स्टेशन म, मोबाइल म। तो एकर एक अतका बड़का दावा हे, पुख्ता दावा हे छत्तीसगढ़ी के आठवीं अनुसूची म शामिल करे के। अरे, एकाले देखा, छोटे-छोटे राज हवय, यानी आप लोग बतात हंव, क्षेत्रफल के हिसाब से भी देख लो। ये आप देखो भैया, ये लो जूम करके बता दो। यानी हमर से बिल्कुल छोटे-छोटे राज्य हवय, ओकर से कतको बड़का हवय। यानी मैं आप ला ये बतात हंव, केरल, तमिलनाडु, पश्चिम बंगाल, असम, पंजाब, गोवा, मणिपुर, यानी अइसे सात राज्य हमर से छोटे हे, अतका बड़का, एकर से कतको बड़का हे छत्तीसगढ़ के, देखो कतका बड़का क्षेत्रफल हे। अकेला हमर बस्तर जो हे वो केरल राज के बराबर हवय। तो अइसे जेकर एक पुख्ता दावा बनथे, अइसे छत्तीसगढ़ी ला आठवीं अनुसूची म स्थान काबर नहीं? तो ओकर कारण हे कि जन चेतना नहीं हे। तो जन चेतना जगाना पड़ही। ये काम ल करही कोन? पढ़े लिखे जो छत्तीसगढ़िया हवय, वो मन के काम आय। पढ़े लिखे जो गोंडी भाषी, तिकर काम आय। पढ़े लिखे कुड़ुख भाषी, पढ़े लिखे सरगुजिया भाषी। तो अइसे जो पढ़े लिखे जो छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन हवय, ई मन जब जनता के बीच में जाके बताही, तब जाके ये बात हर होही। तो जनता के बीच में चेतना जगाना हे कि एक काम अउ सरकार कर सकत हे, करना भी चाहिए। वो डीपीआई कहिथे, वहाँ से एक चिट्ठी जावय, जइसे पिछले बार गे रिहिस हवय, हर स्कूल में चिट्ठी जाए, प्राइमरी स्कूल में, जब वो दाखिल खारिज पंजी जो होथे, जेला तितम्मा कहिथे, वो तितम्मा में मातृभाषा के कॉलम में अपन अपन महतारी भाषा लिखें, जेकर गोंडी, गोंडी लिखे, हल्बी, हल्बी लिखे, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी लिखे। तो अइसे एक आदेश हुआं से जावय कि ये बार गड़बड़ी झन हो सके। तो अवइया जो शिक्षा बछर होहय, वो शिक्षा बछर में एकर सुधार हो जाए, उहाँ से आदेश आए। तो डीपीआई से भी हम निवेदन करत हन कि एमा एक आदेश निकालें और आदेश निकाल करके कहें कि भाई जो प्रवेश पर नवा प्रवेशी जो बालक आथे पहिल पढ़े बर, ओकर जो फारम भरे जाथे, प्रवेश पत्र भरे जाथे, ओकर जो कॉलम हे महतारी भाषा के, ओमा हिंदी झन लिखावय, ओमा अपन अपन महतारी भाषा लिखाय। जेकर हिंदी होय तो हिंदी लिखाय, पर छत्तीसगढ़िया मन के हिंदी नहीं, गोंडी मन के हिंदी नहीं, कुड़ुख वाला मन के हिंदी नहीं, जेकर जो महतारी भाषा हे, वो महतारी भाषा में लिखे जाए। ये सरकार कर सकत हे, शिक्षा विभाग कर सकत हे। और अब बाबा, अब शिक्षा विभाग भी कुछ नोटिस जारी करे हे, कुछ निर्देश दिए हे। हाँ। ओकर का हे? हाँ, तो ओमा अइसे हो गए हे कि वो जो प्रक्रिया चालू हो गया हवय, वो प्रक्रिया में अब सर्वे करत हें कि यहाँ कौन कौन भाषा लइका मन जानत हें। तो हर एक शिक्षक ह वो अपन कक्षा में पूछही, जब 30 लइका हवय तो अगर पूछही, "ते कौन भाषा हे, तोर महतारी भाषा का हे, तोर महतारी भाषा का हे?" तो यहाँ विडम्बना हे कि बाकी मन तो बोलथे, पर हमर छत्तीसगढ़िया मन यहाँ गड़बड़ा जाही। काहे कि अभी तक के हिंदी महतारी भाषा हे करके वो लिखाय हे प्रवेश पत्र म, अब वो कइसे बोलय? तो ये असमंजस की स्थिति ये सरकार दूर करे। और शिक्षक मन से मोर प्रार्थना हे, शिक्षा विभाग से प्रार्थना हे कि भाई वो जो छत्तीसगढ़िया लइका हे, ओमन ला समझावंय, ओला पूछथे, तो ये बात ला ध्यान में रखें कि उनकर तो महतारी भाषा ही बदल दिए गए हे ऑन रिकॉर्ड, तो वो तो हिचकही लइका हा। तो ओकर बजाय ओकर पालक मन ला बुला बुला करके पूछें और खुद जान पर करें कि बोलत छत्तीसगढ़ी हे वो लइका, पर ओकर लिखत हे हिंदी मातृभाषा, ये गड़बड़ हवय। तो ये सुधार होना चाहिए। तो अभी जो आदेश आए हवय शिक्षा विभाग सचिव की ओर से, जो कुछ जो जानकारी मिले, अधिकृत तो नहीं कह सकों, पर जो मोर मोबाइल में व्हाट्सएप में जो संदेश आए हे, ओकर हिसाब से ही कि हर एक स्कूल में ये जांच करे जाए कि कहाँ कतेक लइका कौन कौन भाषा के, ओकरे अनुसार ओकर पुस्तक छपही और वो जिला में, जैसे ये जिला में छत्तीसगढ़ी भाषी, यहाँ बस्तर में गोंडी भाषी तो बस्तर में गोंडी भाषी पढ़ाओ, सरगुजा में सरगुजी जाए तो सरगुजा पढ़ाओ। ये सर्वे करे के बाद फिर निर्णय लें। तो मोर एक निवेदन हे कि भ्रम यहीं पर निर्माण हे, ये तभे दूर हो सकत हे जब एमा सरकार ह ध्यान दे करके और विशेष करके जो शिक्षक मन हवे तउन स्कूल में ये बात का ध्यान रखें कि छत्तीसगढ़िया जो अपन हीन भावना के कारण से और कोनो एक साजिश के तहत अपन महतारी भाषा ल बदल दे हे, तो वो गड़बड़ी झन होए, ओला सुधार करे इहें। और लइका मन के उनकर महतारी भाषा छत्तीसगढ़ी लिखे, गोंडी, हल्बी, भतरी ये लिखे, हिंदी झन लिखे। हिंदी ह केंद्र के भाषा हे, तो ये बात हो सकत हे। संगे संग में एक ठी अउ हे कि अगले साल से एक जनगणना होने वाला हे, तो जनगणना में भी सुधार करना पड़ही। का सुधार करे? हाँ, तो भूगोल बतात हूँ, ये होहे कि जनगणना में वो तीन भाग, एक कॉलम हवे, कई ठन जानकारी लिए जाथे, तो जनगणना के जो गाइडलाइन हवय, तेमा भाषा के भी सर्वे होथे। तो भाषा में तीन भाषा के, तीन भाषा हमर देश में चलथे, तो तीन भाषा के ओमा पूछने वाला प्रश्नकर्ता हा जनगणना के रिकॉर्ड दर्ज करथे। तो तीन भाषा, पहली भाषा वो महतारी भाषा ल बोले गए हे, और वहाँ परिभाषा ये दिए गया हवय कि घर म कौन से भाषा बोले जाथे, वो लइका ह कौन से, यहाँ तक कि मूक बधिर हवय, तेकरो महतारी भाषा के परिभाषा म दिए हवय कि ओकर दाई ददा मन जोन बोलत होहय, तौन ओकर महतारी भाषा है। भले वो मूक होहय, मुक्का होहय, बधिर होहय, नहीं बोल सकत हे, पर ओकर महतारी भाषा वही लिखे बर निर्देश हवय ओमा। पिछले बार जनगणना में इहू दन निर्देश हवय कि भाई जेकर जो महतारी भाषा है वही ले लिखो। जो पेट ले सीख करके आथे, अपन माँ से जो पहली भाषा सीखथे वो महतारी भाषा है। तो ये समय पर हमर छत्तीसगढ़िया मन गड़बड़ झन करें। ओमा लिखे पहली भाषा में महतारी भाषा, और दूसर भाषा में हिंदी है, और तीसर भाषा में अंग्रेजी लिखाना है और संस्कृत लिखाना, जो लिखाना तौन लिखाओ। तो तीन भाषा के कॉलम रहिथे, ओमा भरना पड़थे, पहली भाषा, दूसरी भाषा, तीसरी भाषा। तो पहली भाषा अपन महतारी भाषा छत्तीसगढ़ी लिखवावें। ये प्रकार के जन चेतना भी जगाना पड़ही। तो वो हिसाब से हमन तो करबे करबो, ओकर जल्दी, बहुत ही जल्दी शुरुआत करबो। काहे के 21 फरवरी के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस है, तो यूनेस्को है ना, राष्ट्र संघ भी निर्देश दे है कि भाई अपन मातृभाषा ल मत भुलाओ, अपन मातृभाषा ल मत बदलो, मातृभाषा में पढ़ाई लिखाई करो, नहीं तो मातृभाषा नंदा जाही। जब मातृभाषा नंदा जाही तो ओकर संगे संग में वो संस्कृति भी नंदा जाही, और संस्कृति नंदाइस मतलब समाज नंदा जाही। मतलब भाषा के महत्व अतका है, ये प्राणवायु भाषा है, महतारी भाषा है प्राणवायु संस्कृति के। जैसे मोर सांस उखड़ जाए तो मैं तो मर जाऊँ, वैसने अगर महतारी भाषा अगर कहीं नंदा जाही, बिना पढ़ाई लिखाई के नंदा जाही, आठवीं सूची में अगर कहीं स्थान नहीं मिले, नंदा जाही, अलग से हमर चिन्हारी स्थापित नहीं होए, नंदा जाही। तो छत्तीसगढ़ी नंदावे झन के लिए जरूरी है कि हमर जो चिन्हारी है वो छत्तीसगढ़ी भाषी राज्य के रूप में रखे जाए। आठवीं अनुसूची में भी अलग भाषा, स्वतंत्र भाषा के रूप में हमर चिन्हारी स्थापित करे जाए। और स्कूल मन में पढ़ाई लिखाई, यूनिवर्सिटी में तो होबे करत है। अब सरकार के बड़े मेहरबानी है और सरकार के धन्यवाद है, उनला बधाई भी है कि अगले सत्र से वो प्राथमिक शिक्षा प्रारंभ करही, तो ओमा गड़बड़ी झन हो पावे। पहली से लेके पाँचवीं तक के हर विषय छत्तीसगढ़ी में, गोंडी में, हल्बी में पुस्तक तैयार करे जाए और वो पुस्तक मन से पढ़ाई लिखाई चालू करे। काहे के छत्तीसगढ़ी तो बोलबे करत हे लइका ह, अभी भी एक एक चार चार पाँच पाँच पाठ पढ़त हे, मतलब कोई कठिनाई नहीं जाए। पाँचवीं तक के छत्तीसगढ़ी माध्यम से सब विषय में पढ़े कोई कठिनाई नहीं जाए। काहे के लिखना तो जानत हो, देवनागरी लिपि है ओकर, तो लिपि है, एकर व्याकरण है, साहित्य है, सब कुछ है, कमी कुछ भी नहीं है। कमी है तो केवल हीन भावना के निकाले के जरूरत है। और हमर अचेतन अवस्था है छत्तीसगढ़िया समाज के, ओला जागरण करना पड़ही। और वो हिसाब से मोर तो साइकिल चलबे करत हे, अब इस साइकिल ले लेके फिर से मैं एकर अभियान चलाने वाला हूँ। अभी तक के जो अभियान रहिसे, पढ़ाई लिखाई के चलत रहिसे, अब जो अभियान चलही, हस्ताक्षर अभियान, वो आठवीं अनुसूची में दर्ज करो और जनगणना में सुधार करो, एकर बर अभियान चलने वाला है। रिहिसे नंदकिशोर शुक्ल जी, जेन ह बताइस के जो छत्तीसगढ़ी भाषा है, ओला लेके शासन प्रशासन ह तो कई प्रयास करते हवय, संगे म लोगन मन ला भी जागरूक होए ल पड़ही। जैसे हमन ह अपन बच्चा मन के एडमिशन करवाए बर स्कूल म जाथन, त ओमा हमर भाषा लिखाथे, त कई लोगन मन ह ओमा हिंदी लिखवाथे, त ओला न लिखवा के ओमा बिल्कुल मातृभाषा, जो छत्तीसगढ़ी वासी मन के जो मातृभाषा छत्तीसगढ़ी है, ओला छत्तीसगढ़ी ही लिखवाना चाहिए। अउ यही सब बात ला रखते हुए हमर बबा बहुत अच्छा जानकारी दिस हे कि जो तीन खंड में है, क है, ख है, ग है, त एमा जो भाषा मन के बटे हुए है, ओला देखते हुए इमन ला खंडित करे गए हुए है। जैसे छत्तीसगढ़ राज्य ला अब हिंदी भाषी राज्य बता दिए गए है ओमा, जबकि ऐसना नहीं होना रहिसे। त अउ कुछ ऐसने जानकारी लेके आप मन संग फेर आबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अउ अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।